चुलुया वनाच्वंपिं मनूत। मन ध्याचः, वाच्या वाच्या, ईयात थचा क्वय्काच्वन मनूत। मनूत थचालय् चुलुया वनाच्वन। आपालं धाये बाध्यता व्यवस्था क्यना ध्याचः यानाच्वन नुगः। मनूत थःथम्हं चुलुया वनाच्वन। मन चुलुया वनाच्वन, बिचाः चुलुया वनाच्वन, विश्वास चुलुया वनाच्वन, ईया पलपलय् म्हुतु चुलुंचुं वनाच्वन मनूया। ज्वजलपा, जि शकुन्तला। सः अभिव्यक्तिया माध्यम खः, अस्तित्व दु धइगु दसु खः। नुगलय् ब्वलनाच्वंगु सःयात थीथी माध्यमं झीसं हलिमय् त्वःतातये फइ। गुलिं सः अथे हे छ्यलाच्वंगु दइ धाःसा गुलिं सः जनताया निंतिं छ्यलाच्वंगु दइ। उगु सःयात झीसं हलिमय् थ्वयाच्वंगु सःपाखें छिकपिनिगु न्ह्यःने ब्वयेगु जुइ। साहित्यया माध्यमं जनताया निंतिं, देय्‌या निंतिं थ्वय्‌काच्वंगु छगू सःयात हलिमय् थ्वयाच्वंगु सःया थुगु ब्वसः ब्वयेगु जुइ। गबलय् कविताया माध्यमं, गबलय् चिनाखँया माध्यमं, गबलय् बाखंया माध्यमं, गबलय् निबन्धया माध्यमं थःगु सः हलिमय् ब्वयाच्वनादीम्ह छम्ह हनेबहःम्ह ज्वःमदुम्ह मूर्धन्य स्रष्टायात थौं हलिमय् थ्वःगु सःया थुगु ब्वसः ब्वयेगु जुइ। वय्‌कः जुयादी निबन्धकार नापं साहित्यकार सौरभ शाक्य। वय्‌कःया जन्म नेपाल संवत् 1074 चिल्लाथ्व 15 खुन्हु इनाच्व त्वालय् जूगु खः। वय्‌कः थौंकन्हय् पक्षघात ल्वहंचः कयाः छगू क्वथाय् सीमित जुयाच्वनेमाःगु दु। वय्‌कः म्ह अशक्त जूसां वय्‌कःया साहित्य धाःसा उलि हे सशक्त रूपं न्ह्यःने वयाच्वंगु दु। थौंकन्हय्‌या सामाजिक सञ्जाल फेसबुक पेज मार्फत वय्‌कलं न्हियान्हिथं गबलय् गजल, गबलय् बाखं, गबलय् मुक्तक च्वया हे च्वनादीगु दु। थःगु नुगःया खँ, नुगःया सः वय्‌कलं खँग्वः आखलंपाखें हलिमय् ब्वयाच्वनादीगु दु। वय्‌कःया सः देय्‌या निंतिं जुयाच्वंगु दु, जनताया निंतिं जुयाच्वंगु दु। हजुर, वय्‌कःया हे नुगः खँ थौंयागु ब्वसः ब्वयेगु जुइ। झासँ वय्‌कःयात नं थौंया ब्वसः लसकुस याये। ज्वजलपा। ज्वजलपा। सर, छिगु जीवनय् छु जुयाच्वन थौंकन्हय्? थौंकन्हय् ल्वःच्वं सासः यानाच्वंगु धायेमाल का। थ्व जूगु छु खः छित? धायेमाल छित प्यारालाइसिस धाइ मखु ला। हजुर। व ला जिं मस्यू, लिपा निं सिल जितः प्यारालाइसिस जुल धकाः। न्हापा ला छु जू, छु जू का। गबलेंनिसें जू खः? जिं न्यनागु कथं ला छित थथे जू धकाः ला निदँ हे दये धुंकल थें च्वं। दत, दत। द्यनाच्वंच्वं न्ह्यः मवनी मखु ला। हजुर। अथें जू का। गय् जू धायेगु थम्हं हे मस्यू का। अले डाक्टर चेकअप नं जुल जुइ, वय्‌कःपिन्सं चाहिँ छु धयादिल? वय्‌कःपिन्सं बाखं चाहिँ लनी, बिस्तारं लनी थ्व। हजुर। तसकं जू मखु धाल का। पहिला ला सुरुवात जूबलय् ला लन लन मखु ला। हजुर। अले लिपा हानं भचा मेक थें जुल का। अथवा तुति हे सने मजिक, ल्हाः हे सने मजिक जूबलय्, अय्‌सां लनी, थ्व छित तसकं जू मखु थ्व धाल का। हिसाबं ला लनाच्वंगु दु धायेमाल मखु ला। हजुर। न्हापा सः यक्व हे जुल का। थ्व ल्हाः थथे याये मज्यू, थ्व ल्हाः थथे याये जिल का। ए। थ्व ल्हाः थथे याये मज्यू मखु ला। हजुर। नन्तर ल्हाः थथे च्वनाच्वंगु। आः चकंके जिल का। चकंके जिल। छु छु थेरापी यानाच्वनादियागु दु? अले वासः छु छु भब्याच्वनादिया? थुके वासः ला खास यानाः वासः दये मरु मखु ला। हजुर। अय्‌सां बियातःगु दु का, छता निता बियातःगु दु मखु ला। हजुर। वासः ला जिं यक्व नये वये धुंकल का। प्रेसरया वासः, सुगरया वासः, सुगर दु, रोग जुल। व वासः यानाच्वंगु लनी, बिस्तारं लनाच्वंगु दु। क्यंगुसा अथे धाइ धाइ मखु ला। हजुर। छता नं विश्वास दु का, लनी धाये विश्वास दु का। न्हापा स्वयाः यक्व हे लनाच्वंगु दु का। न्हापा स्वयाः। गुम्ह ला नवाये मफुपिं दु, थथे जूपिं। हजुर। इपिं स्वयाः यक्व जू का। नयेबलय् थ्व जपां जपां फुक्कं जुयाच्वंगु दु का। थ्व थन नसिं नयेबलय् कुर्केत थाकु। त दक्व जुयाच्वंगु दु। अय्‌सां न्हापा स्वयाः यक्व हे लन का। न्हापा न्यासि वने मफु, तुतां जुलासां न्यासि वने फु का। न्यास्वने फत। आ, छकः न्यंक तुतां मच्वंसे थें त्यासी वल। गु धयादिल, गुलिं गुलिं स्यू चाहिँ नवाये हे मफु, छुं हे याये मफु। तर छितः गु जुल, वसां बुलुं बुलुं लनाच्वंगु दु, लने धइगु छिगु आत्मविश्वास विश्वास दु। दनि। अले जिमिसं फेसबुक पेजय्, छिगु फेसबुक पेजय् खनाच्वनाबलय् चाहिँ इलय्ब्यलय् जक मखु, न्हियान्हिथं मखु। घण्टाय् निगू स्वंगू पोस्ट नं जिमिसं खनाच्वना। उ पोस्ट स्वयेबलय् चाहिँ छि थथे बिरामी थें चाहिँ मताः का। व गथे यानाः चाहिँ सम्भव जुल? मखु, डाक्टरं छु धाःसा, छं छुं नं यायेबलय् थःत बिरामी ताय्‌के मते। थःत ल्वचंग्रस्त जू ताय्‌के मते, छं गु मन दु व या। अकिं जिं स्वयेबलय् त व हे न्हापा गु पनि बयान खः जिके। व हे प्रयोग यानाच्वनागु दु। अय्‌सां उलि डेभलप मजू। च्वयाच्वनागु दु का। छिगु पति पोस्ट स्वयेबलय् गबलय् गजल वयाच्वनी, गबलय् चिनाखँ वयाच्वनी। अब तताःगु मवः, न्हापा ला तताःगु नं वः। आः चाहिँ गजल, बाखं, चियागु बाखं, मुक्तक, थुपिं थुपिं वयाच्वंगु दु, कविता। छिसं गथे यानाः टाइप यानादिया छगू ल्हातं? थ्व छपा ल्हातं टाइप याःगु। थ्व न्हापा थुकिं नं च्वये सः जिं। थ्व च्वये सःगुलिं त फाइदा जुल का। आः थुकिं च्वये सःबलय् तुनि थुकिं, आः थुकिं च्वये सः। आः थुकिं ला फये मफुत मखु ला। आः थुकिं च्वये सःगुलिं याये फत का। आः थ्व हे का। न्हापा आः थ्व नयेगु नं थ्व हे जुल मखु ला। फुक्कं थ्व हे देपाः ल्हातं यानाच्वनागु दु। देपाः ल्हातं चाहिँ छितः ग्वाहालि बियाच्वंगु, ग्वाहालि बियाच्वंगु दु। साहित्यिक सिर्जनाया निंतिं। म्हसुखु मरु जूसां छिगु साहित्यिक सिर्जना धाःसा अथे बिरामी जू थें मताः। मखु। न्हियान्हिथं चाहिँ झन तन्दुरुस्त जुयाः सशक्त ढंगं चाहिँ पितब्वज्या जुयाच्वंगु दु। आः जि मतिइ दुकथं उपन्यास च्वये मास्ति वःगु का। ताहाकः बाखं च्वये मास्ति वःगु का। अय्‌सां व मफु का, थुगु ल्हातं मफु, थुगु ल्हातंसा फइगु खः। उलि त्यानं त्यानु का। अकिं थ्व थुकिं छु छु ज्यू खः व व यानाच्वनागु दु। डाक्टरं नं अथे हे धाः, छं छु छु मन दु खः व व स्वयाच्वँ। गु वयाच्वंगु न्हापा गु गति वयाच्वंगु खः, थुकिं चाहिँ व माइन्डय् चाहिँ व हे गति वयाच्वंगु दु का। आः गजल चाहिँ जिं निगू सफू पिकाये, थ्व रोग जुइकाः थ्व 2 वर्षया बितय् जिं निगू सफू गजल सफू पिकाये का। कविता पिकाये का, मुक्तक पिकाये का, आः थ्व हाइकु पिकाये का। थ्व बिरामी जुइ धुंकाः नं मुक्तक यानाः न्यागू सफू छिगु पिदने धुंकल। खुगू सफू पिदने, आः थ्व चिबाखं छगू दु नि। हजुर। थ्व साहित्य ख्यलय् पलाः न्ह्याकाच्वनीपिनिगु निंतिं छगू प्रेरणा जुल, छगू हःपाःया खँ जुल नि, मखु ला सर? अप्वः धात्थें थज्याःगु ल्वचं कयापिन्सं थज्याःगु प्रेरणा कायेमाः का। एक चाहिँ आत्मबल बल्लाके माः। आत्मबल ला बल्लाके माः का। थ्व आत्मबल बल्लाके ला खतम का। आः थुकिं त्वने मास्ति वइ। त्वने छथाय् याये मते धाःगु का डाक्टरं। त्वनेगु खँ रोग बढे यानाबी। त्वने याये मते, लः यक्व त्वँ, साधारण जीवन बित्या। छ मन दु, गन मन दु, तुतिं गन न्ह्याः वने फु अन तक हुँ। गन वनेगु इच्छा दु? वने ला न्हापा ला थथे न्ह्याथाय् वना जि, न्ह्यागु नं कार्यक्रमय् वना। यानाच्वना, सनाच्वना, आः व याये मफुत का जि। आः याये मफुत। हजुर, थौं छि छम्ह साहित्यकार धकाः म्हसीका दये धुंकूगु जुल। सकलसियां नं साहित्यया पर्याय वा निबन्ध, ध्याचू निबन्धया पर्याय धकाः सौरभ शाक्यत म्हसीकाच्वंगु जुल। आः छकः झी मचा ईत छकः लुमंके, छिगु मचा ई गथे खः, गुकथं न्ह्यात, उबलय् पारिवारिक स्थिति छु खः, छिगु शिक्षा गुकथं न्ह्यात, व छकः बचा। खास यानाः जि पारिवारिक इच्छा ला जिमि बाःया इच्छा, जितः साहित्यकार यायेगु इच्छा खः। गुम्हं गुम्हं बाःपिनि इच्छा गज्याःगु यानि, थः काय्‌यात डाक्टर, इन्जिनियर गज्याःगु याये मास्ति वइ। जिमि बाःया इच्छा जानि जितः साहित्यकार यायेगु। न्हापांनिसें जितः मचाबलय्‌निसें साहित्य सम्मेलनय्, साहित्य गोष्ठी जुइथाय् जिमि बाःनं ब्वनाकी। आः थ्व लुमंके माल धाःसा, मचाबलय् साहित्यिक सम्मेलन छु छु लुमंसे वा? मखु, ला लुमं। मचाबलय् जाने विभिन्न राजनीतिक पार्टीपिं स्कुलय् ब्वनाबलय् भाग काः जुयागु। अले साहित्य सम्मेलनय् ब्वना ब्वना मखु ला, न्यं जुयागु। दक्वसिनं वल यानाच्वना। जिमि बाःनं ब्वनाइम्ह जिमि बाः खः। छम्ह जिमि बाः धयाच्वंम्ह स्वयम्भू दु, संगीतकार शंकररत्न शाक्य धाःम्ह। काकाभाइ ला म्हस्यू ला। उ हे दापा धाःम्ह। तंमल थाइम्ह। नृत्य कला मन्दिर धाःगु छगू संस्था दु। अन जितः ब्वनाकीगु। अन नं जाने जिं जाने नाटक च्वयेगु, उ ख्यालः च्वयेगु सइगु। अले रामशेखर, थुपिं थुपिं ला जिपिं त्वाःयापिं दु। अले म्हस्यू ला जुल जुल, जिमि पाहां जितः क्यनीबलय् का स्व, व कौचा धाइगु, रामशेखर दाइ, झी कौचा धाये चलन दु, झी ख्वपया भाषां मखु ला। नकर मेत कौचा धाइगु। कौचा खना, कौचा जूसा गज्याः, च्वय्‌सा गज्याः बाखं बांलाः वइगु बाखं वंतले। छं बाखं च्वये, तर च्वये मफु, जिब्बा दुतले जिं छुं हे याये मफु का। च्वये, च्वये त स्वये, च्वनं च्वया, तर उलि चित्त मजू का। अले भने जिब्बा मरे धुंकाः जब जि एसएलसी पास जुल, येँ वना, पासापिं सकल जुल, अले च्वये सये। दकलय् न्हापां ला प्रेम बहादुर कंसाकार, वय्‌कलं प्रेरणा बियादीगु। च्व, च्व, नेपाल भाषां च्व। अले च्वये, च्वये, च्वये। गुलि बांलात, गुलि बांमलात मस्यू होला। दकलय् न्हापां च्वये होला, चाहिँ निबन्ध च्वये। निबन्ध ब्वनाः जि पुरस्कार नं लाका, फर्स्ट प्राइज लाका, कविता ब्वनाः फर्स्ट प्राइज लाका, न्ह्याथाय् वंसां जि च्वयेबलय् पुरस्कार लाये लाका का। जिं न्यना कथं न्हापा चाहिँ छितः साहित्यिक सम्मेलनया दबुलिइ थाय् बी मखु धकाः नं जिं न्यना। खः कि मखु, छाय् खः व? मखु, छाय् खः, आः जिं थःम्हं मस्यना कि व साहित्य जिगु बांमलाः जुइगु। हजुर। एक चाहिँ ख्वपया भाषां जुल, मखु ला। हजुर। आः जिपिं ला ख्वपयात च्वयेबलय् ख्वपया भाषां जुइ। मेपिन्सं न्यनेबलय् ब्वति थुइगु मखु नि। जुयाः नं जू जुइ। अले जि येँ वना तिनि जि थ्व येँ भाषां च्वये सइ हो। ग्वदँनिसें ग्वदँ तक छि येँ च्वनादिया? जि चाहिँ जम्मा 35 वर्ष ति येँ च्वना का। थौं जिगु झीसं म्हसीका च्वनाम्ह साहित्यकार सौरभ शाक्य, व येँयागु देन खः कि छु खः? खास ला थथे ख्वपयागु देन, ख्वपयागु देन, देन नु गिर। दकलय् न्हापां ला जिमि मांयागु देन, अन जाने झी पशुपति मास्टर धाःम्ह दु। हजुर। वय्‌कलं जितः नेवाः भाषां च्व, साहित्य च्व धायेगु जाने प्रेरणा ब्यू। हजुर। झी पुलांम्ह पति धाःसा, छिकपिन्सं होशियार मखु, होशियार हे। अन हुन गाइड अन थाय् च्वंम्ह का, पशुपति मास्टर। वय्‌कलं प्रेरणा बियादिल। हजुर। अले दु, अप्वः हे दुगु जा प्रेरणा बीपिं। लुमंके माल धाःसा? लुमंके माल धाःसा, झी नारायणमान बिजुक्छें, नेता ला वय्‌कलं ला। हजुर। राजनीतिक पाखें वय्‌कःया प्रेरणा दुगु। वय्‌कः न्ह्याथाय् वने माःसां जितः ब्वना यीगु ला। हजुर। स्कुल लाइफय्। वय्‌कलं चाहिँ न्हापा राजनीतिक शास्त्र धायेगु छगू दुगु। हजुर। राजनीतिक स्यनादीगु। जि राजनीतिक छगू, वय्‌कः पाखें छगू। हजुर। लिपा जि क्याम्पस ब्वंत तर न्हापा ला वय्‌कःपिनि पार्टी दु धाये नं मस्यू। थथे विरोधय् जुलुस वने धाल, वनेगु चान्हय् दनाः जिं छ्वालिपा ज्वनाः क्यंका वने मखु ला। हजुर। तर जिं उबलय् राजनीतिक धाये मस्यू कि, जुलुस यायेमाः धाये मस्यू। 1962 सालय् भियतनाम युद्धय्, अन लाय्‌कुलिइ जुलुस जूबलय् जिं नं भाग कयागु। हजुर। अन ज्वनाः गल। हजुर। डिएसपीं न्यात ला, नितुं दय्‌कल। हजुर। छु पार्टी, छ भियतकङ धाये छु? अघि भियतकङ, भियतनाम बारे धाये जुलुस जू। भियतकङ धाये मस्यू। साम्राज्यवाद धाये छु? म नं मस्यू। हजुर। जिं मस्यू का। थथे छगू क्वेसन याःबलय्, हजुर। थ्व ला सीके माःगु खः। अले सिनं मस्यू। अले त, साम्राज्यवादया विरोध या धाल, साम्राज्यवादया विरोध। लैलैके जुयादिया। लैलै खः। राजनीतिक धाये लैलै खः। अप्वः धाःसा राजनीतिक जुइ लैलै। लिपा सही वइ। लिपा सही वइ। सही वःगु चाहिँ लिपा दिए धायेमाल का। राजनीतिक सही वः। गु छिगु पति संगत अनुसार छिसं साहित्य सिर्जना यानादीगु दु। गथे कि, पद्मरत्न तुलाधर नाप संगत यानादीगुबलय् राष्ट्रिय, अन्तर्राष्ट्रिय घटनायात कयाः छिसं च्वयादिल। मल्ल के सुन्दरजुयात नापलानादीगुबलय्, वय्‌कथं ध्याचु निबन्ध च्वयादिल। प्रेमबहादुर कसाः नाप संगत यानादीबलय् बाखं च्वयादिल। छिगु यात्रा कवितापाखें न्ह्याःगु खःसा थीथी विधाके चाहिँ छिगु सशक्त योगदान खनाच्वनागु दु। मखु, गय् जुल धाःसा, गथे अथे विभिन्न पक्षय् ला, ख्वपय् वल, हाइकु चाहिँ भाषापिं ला नापलात मखु ला। हजुर। हाइकु के वन का। ख्वपय् झी विमल ताम्राकार दु। हजुर। वय्‌कःपिं ला हाइकु ख्यः मास्टर नि। वय्‌कःपिं संगतय् लात, का हाइकु, हाइकु च्व धाल। छगू हाइकु पाल। हाइकु च्वत, मुक्त च्वइपिं पासापिं नापलात, मुक्त च्वये। हजुर। तर छुं नं विधाय् जाने पोख्त याना च्वइपिं जाने पासापिं जि मखु का। तर अले छिगुपति गुलि नं रचना दु, गु छिसं धयादिल, थीथी विधाके छिसं ल्हाः छ्यलादीगु दु, च्वसा न्ह्याकाच्वनादीगु दु। हरेक विधा चाहिँ उलि हे सशक्त रूपं गुकथं चाहिँ न्ह्यब्वये मखु, उकी धुन जि छु धाइ, धुन वइगु मू पिहां वइगु, वइगु मू पिहां वइगु ता, हजुर। नेवाः भाषां धुन का नि वइ। आः थ्व हे, थुकी बांलाक का। आः झी पूर्णबहादुर वैद्य गुरु का वय्‌कः, आधुनिक कविताय् झी गुरु हे धाःम्ह वय्‌कः। हजुर। अथवा योगेन्द्र प्रधान। अब वय्‌कःपिनि संगत लाःबलय् जि कविता हे कविता, कविता का। पूर्णबहादुर वैद्य नाप संगत जूबलय् वय्‌कःया छेँय् जिं वने व। हजुर। न्हिं न्हिं नाय्‌सिं वय्‌कःया क्वथाय् येँ वने, वय्‌कः पाखें साहित्य स्वये स्यनेगु दु नि। हजुर। वय्‌कः स्यनादी। उ खःसां जिं साहित्य वय्‌कः पाखें सय्‌का कया व कविता हे। अले कविता वन, अले कविता, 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 कविता। उकथं जिगु जीवन झ्याः वःगु खः। हजुर। छम्ह साहित्यकारं छगू जक विधाय् च्वने ज्यू कि वा छिसं धयादी थें थीथी विधाय् चाहिँ ल्हाः छ्वये ज्यू? मखु, पासापिं दु, छगू हे जक विधाय् च्वइपिं दु, मखु ला? हजुर। आः व ला जिं ब्वस्यू, आः जि छम्ह पत्रकारया हैसियत, पत्रकार नं जुयाच्वना जि, हजुर। पत्रकार संगठन यानाच्वना जि, पत्रकार 3-4 वर्ष ज्या यानाच्वना। पत्रकारया हैसियतं पत्रकारया छु च्वः धाल व च्वये माःगु। न्हापा कान्तिपुरया निगू प्याहां छगू दैनिक दु। हजुर। उकी चाहिँ दैनिक निबन्ध च्वये माःगु, त्याछु निबन्ध। हजुर। थ्व विषय च्व, व विषय च्व, विषय बी, मखु ला, व विषय च्वये माःगु। व छिसं व ध्याचु नकादी, देय् परिस्थितियात कःघानाः जनतायात सुशिक्षित यायेमाः धकाः च्वयादी नि। आः जिं छितः छगू न्ह्यसः तयाच्वना। छु साहित्य व राजनीति नापनापं वनेगु खः कि व छगू हे सिक्काया निगू पाता खः कि छु मखु। कथं कयादिया? किताब चाहिँ। साहित्य व राजनीति, साहित्य माध्यम जक खः, राजनीतिक जुने व विधा ला झीगु अथे नि। राजनीतिक प्रयोग याना यंकेगु। हजुर। साहित्य प्रयोग याना यंकेगु। ध्याचुपाखें ला देशय् जुयाच्वंगु ति विसंगति पिहां वयाच्वंगु दु। सरकारयात ध्याचु नकाच्वनादीगु दु। व दये दइ। व थौंकन्हय् चाहिँ वातावरण ब्यूगु का। हजुर। ध्याचु अथे यानाः च्वये माः का। गथे कि ध्याचुया आजु छु खः? ध्याचुया आजु चाहिँ सुशिक्षित यायेगु, जनता शिक्षित यायेगु, जनतात चेतना बीगु। हजुर। जागरण यायेगु। जनता जुयाच्वंगु दु कि मदु? आः व ला जिं मस्यू मखु ला। हजुर। तर छुं छुं चाहिँ दु का। आः गथे थन राजनीतिक नेतात आः झी निम्ह किपा धाल मखु ला, न्हापा ला जिं व निम्ह किपा धाल मस्यू। वय्‌कःपिं चाहिँ किसान संगठन ब्वलाकेगु दु नि। हजुर। गु यानाच्वन वय्‌कःपिन्सं ब्वला नि किसान संगठन। आः ख्वपय् छिं किसान संगठन ब्वला मेथाय् मवं। कारण छु जुइ? कारण छु धाःसा क्वय्‌निसें जग दु का। आः मेपिं जग मदु का। खालि व भाषा न्यनेगु त्वःकेना कुरु। आः थन झी नारायणमान बिचुकसे न्हापा, न्हापांनिसें जनता नाप भेले फुगु का। हजुर। जनता छेँय् छेँय् वनीगु का। अथेसां जनतां पत्याः मयाः धकाः धाइ नि। मखु। आः व ला अय्‌का जनता धइपिं गज्याःपिं धाःसा बांलाःगु शिक्षा कायेत भचा थाकु का। जिं स्वये जनता, ख्वपय्‌पिं जनता यक्व हे राजनीतिक रूपं सुशिक्षित का। हजुर। यक्व हे का। आः उकिया लागि नारायणमान नेता यक्व हे देन दु का, नारायणमान बिचुकसे। वय्‌कःया निम्ह किपा ला मखु, न्हापा ला कम्युनिस्ट पार्टी खः वय्‌कः नं। आः जि ला कम्युनिस्ट पार्टी मस्यू, जि ला नारायणमान दाइ धाल, जिमि छम्ह शिक्षकया नां धाःसा मस्यू। हजुर। लिपा निं स्यू जिं रोहित धकाः। हजुर। न्हापा रोहितया बारे चाहिँ यक्व ब्वना का जिं। हजुर। राजनीतिक बारे ब्वना। त्यो रोहित धाःम्ह वय्‌कः मस्यू का। वय्‌कः यक्व हे देन दु का। वय्‌कलं शिक्षा बीगु व्यक्तिगत नापलाइबलय् रोष त्वने मते, ख्वबि म्हिते मते, तास म्हिते मते। अले वय्‌कलं शिक्षा बीत मचाबलय्। मचाबलय् छुं खँ धयागु क्लास मचाबलय्। हजुर। आः वय्‌कःपाखें यक्व हे प्रभावित का जि। लिपा जुजु जि पार्टी मखु जूगुलिं हजुर। येँ लात, येँ आखः ब्वना, येँय् लात। अले येँ अन मेपिं कम्युनिस्ट पार्टी पासापिं नाप संघर्ष जुल। हजुर। थन मनमोहन अधिकारीपिं अपिं नाप संघर्ष जुल। अले राजनीतिक धयागु सियावल का। हजुर। तर वय्‌कलं लिपा जुतले छिगु बिचाः कथं राजनीति छु खः ले आः? व राजनीतिक धयागु जनतात सुशिक्षित यायेगु, जनतात चेतना बीगु, जनतात जागरण बीगु। हजुर। आः थन झीथाय् चाहिँ जुयाच्वंगु मदु का। आः जनता गज्याःपिं, जनता नं गज्याःपिं जुयावल धाःसा जागरण ला जागरण वल। हजुर। तर छु धाःसा नयेगुपाखे वन का, थःपाखे, असियापाखे। क्षणिक सुख भोग। क्षणिक सु पाखे जुयाः यक्व आम्दानी जुइ, सु पाखे जुयाः थःत फाइदा जुइ, व पाखे वन का। हजुर। तर राजनीतिक व मखु का। जिं ब्वनागु कथं, न्यनागु कथं, साहित्य सिर्जनाया झ्वलय्, निबन्ध च्वयागुया झ्वलय्, ध्याचू निबन्धया कारणं छितः जेलय् नं तल धकाः जिं न्यना, व छकः लुमंकादिसँ ले। हजुर। छु खः? छितःगु हैजुकाण्ड जुल नि, हैजुकाण्डया झ्वलय् निबन्ध च्वःगु हे कारणं, ध्याचू निबन्ध च्वःगु हे कारणं जेलय् तक तल धकाः नं जिं न्यना। मखु। व ला जेलय् ला व जुया जुइ नि, ध्याचू निबन्ध ला छु नं झी जुजुयात झी न्हापा झी छु धाइ, छगू उखान छगू दु, व तक नं धाये मज्यू, काटे याइगु का। सितिं। हजुर। अले अझ छिगु साहित्यिक सम्मेलन जुइ धकाः व मार्कण्डेय, व न्हापांगु छिगु पति निबन्ध संग्रह पिहां वये धुंकाः छितः, छु धाइ, सीआइडीपिन्सं माला नं जुल धकाः नं जिं न्यना। खः। खः? खः। छाय् जुइ? मखु, सीआइडीत ला थन लालय् धाःम्ह सीआइडी दु। वं ला जिगु नां मस्यू। जिगु नां थ्व सौरभ धकाः स्यू, तर जि सौरभ धकाः मस्यू। अले जितः ब्वनाच्वनी, सौरभ धाःम्ह खबय् ला दये मरु उबलय्। येँय् च्वनाच्वंगु। हजुर। अब लालय् धाःम्ह सीआइडी छम्ह दु न्हापा। येँय् च्वनाच्वंबलय् हानं ख्वपय् जूगु काण्डया कारणं छितः छाय् माःगु जुइ? व ला जिं मस्यू। ख्वपय् जूगु काण्ड, थ्व झी यःजु काण्डया कारणं जितः चाहिँ च्वके मबिल का। ख्वपय् च्वनाः चाहिँ जिगु सफू मिगे बी मबिल का। हजुर। उकी छगू निगू जिं अझ घटना नं च्वयागु दु। तसकं थाकुल। तसकं थाकुल। अय्‌नं चाहिँ जि थन छाय् दिका मदिया? हजुर। यो थाकुगु तं च्वयादिल मखु, मखु। आः चाहिँ जि च्वये मखुत, जिगु थःगु हे ज्या, जिगु पुर्खा मखु, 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 मखु। या धकाः चाहिँ बिचाः ध्याचू च्वइपिं नं, ध्याचू च्वइपिं नं न्ह्याथें मार वयाच्वंगु दु का। हजुर। इन्डियाय् नं यक्व हे मार दु का थ्व ध्याचू च्वये, ध्याचू ला च्वये तसकं थाकु। आः जिं च्वये मफुत नि ध्याचू। जम्मा न्हय्‌गू सफू पिहां वल जिगु ध्याचू सफू। उबलय् पिहां वल का। हजुर। आः जिं ध्याचू च्वये उलि उके मखु, सब्जेक्ट हे मदु का। आः थौंकन्हय् छुं फुक्क न्यागू नं चाहिँ जोक थें जुयाच्वंगु दु का। आः थौंकन्हय् राजनीतिक ध्याचू च्वत, फुक्कं चाहिँ फुक्कं स्यू, पत्रिकाय् फालाफाल दु। हजुर। उकिं चाहिँ सामाजिक ध्याचू सा च्वये, छपु निपु च्वये। हजुर। उकिं चाहिँ थ्व, छपु निपु चाहिँ च्वये। छपु च्वये। हजुर, छिसं छगू आजु तयादीगु दु, दँय् छगू सफू पिदनेगु धकाः। मखु, दँय् छगू ला थ्व सिल, आः न्यागू खुगू सफू पिहां वल का। थ्व आः नं पिहां वइगु दु नि, प्यंगू न्यागू पिहां वइगु दु, नाटक पिहां वइगु दु का। हजुर। नाटक नाप, नाटक क्यनेगु पासापिं नाप जुल, नाटक सफू च्वये, ख्यालः, जि पलिस्था धाःगु ख्यालः संस्थाय् अध्यक्ष का नाप। ख्यालः नं च्वये का। ख्यालः च्वया जक दिया कि ख्यालः म्हिता नं दिया, छु दु? ख्यालः म्हिता जि। ख्यालः म्हितेबलय् स्यना, स्यना, स्यना का। स्यनामि जक जुयादी। पलिस्था ख्यालः पुचः गुकथं निस्वंगु खः, गुकथं छि नायः जुयादीगु खः, व छकः नं लुमंका। मखु, नायः आः चुनाव जुया वःगु। चुनाव हे जुइ। चुनाव। अले गुगुं नं संस्थाके छि नायः जुयादीगु दु, गुगुं नं संस्थाके छिसं कः घायादीगु दु। मखु, जि व चाहिँ सशक्त रूपं चाहिँ न्ह्याः वनाच्वंगु नं इतिहास दु नि हला सर। लिपा जि दतले न्ह्यात नं जि मुने मन्त का। साहित्यिक संस्था दु, पलिस्था दु, पत्रिका पिकायेगु, साहित्य सम्मेलन यायेगु, उलि दु, दु। अथे हे ख्वपय् नं याताजः धकाः छिकपिनिगु साहित्यिक संस्था निस्वन। तर छि म्हमफुगु जुसेंलि व संस्था नं निष्क्रिय जूगु खः ला सर? गय् धायेगु, पासापिं दु, स्वम्ह पासापिं, स्वम्ह, जम्मा स्वम्ह दुगु पा। हजुर। थ्व कृष्णभक्त बोडे, जि, संस्था स्वांपिं, उपिं जिगु मिले मखु ला का। मिले मखु ला, जि बिचय् लात, जि अध्यक्ष खः। हजुर। आः जि मफुबलय् अप्वः यासें जिं हे यायेगु खः। अले वय्कःपिं मिले जुयाः याये मफुत का। वय्कःपिं छाय् खः मस्यू का। वय्कःपिं निजी मामला जुइ। हजुर। आखुन्हु चाहिँ पुरस्कार बिल, मुला, कृष्णभक्त मवंक। छाय् मखुत हे मलात जि। अय् याये मजिल नि। अले विमलं नं पुरस्कार बिल, थःकथं बिल का, वं नं। थुगु कारणं यानाः चाहिँ थीथी संस्थात चाहिँ निष्क्रिय जुयाच्वंगु जुल। लहना साहित्य पुजा धाइबलय् पिकनिक न्यंक सुख याना का। हजुर। साहित्यकारत उलि सक्रिय याये मफुत का। उबलय् नं, उबलय्‌पिं पासापिं चाहिँ मन्त का। हजुर। आः थ्व न्हूपिं पासापिं, यातायात जिं थें मफुबलय् यातायात नं निष्क्रिय का। गु छि छेँय् च्वनाः हे फेसबुक पेजय् न्हियान्हिथं धइथें पोस्ट यानाच्वनादीगु दु। दक्वसिनं छकलं स्वयाच्वनादीगु दु, मला। दु, दु। अथेसां सफू चाहिँ छाय् पिथनेमाःगु खः? फेसबुकय् अप्वःसिनं ब्वं स्वः का। हजुर। तर उकी व सफू स्वइपिं अलग हे दु का। अले प्रतिक्रिया माल। हजुर। अब सफू ब्वनाः प्रतिक्रिया वः का। बियाच्वनादीगु दु। थ्व सफू ब्वनाः प्रतिक्रिया बीपिं न्हूगु पुस्तायापिं खः कि वा छिगु हे पुस्तायापिन्सं चाहिँ बियाच्वनादीगु दु? पुलांपिं नं दु, न्हूपिं नं दु। गज्याः गज्याःगु प्रतिक्रिया वयाच्वंगु दु? बांलाः च्वयादिसँ, थुगु च्वयाः नं उ च्वयादिसँ धकाः ब्यू वः का। आः जिं निबन्ध च्वयादिसँ धकाः यक्वसित धाःगु। निबन्ध विधा नेपाल भाषा कमजोर का। हजुर। आः धाःगु च्वये माःम्ह ला च्वये मफु का। थौंकन्हय् ला चीनिबन्ध धकाः नं वयाच्वंगु दु। व हे उलि का। विचाः छु दु? व च्वये। चीनिबन्ध चाहिँ च्वये, तर उलिकि मूल्यांकन मरु का। आः गथे ध्याचूखय् गुलि मूल्यांकन, ध्याचू नं च्वये नि। हजुर। गुलि मूल्यांकन दु खः, उलि मरु का। ध्याचू निबन्ध च्वइम्ह नेपाल भाषाया छि छम्ह हे जक खः नि। ध्याचू निबन्ध च्वइम्ह नेपाल भाषाया जिपिं हृदय प्रसाद मिश्र, हजुर। केशरत्न शाक्य जिपिं स्वम्ह दु का। उ पुलांनिसें जिं हे च्वयेगु का। हजुर। छाय् थाकुइगु खः? मखु। छाय् मेपिन्सं चाहिँ कःघाये मफु खः? ध्याचू निबन्ध च्वये धकाः ज्यू मला। तर चाहिँ पासापिं अप्वः धाःसा शत्रु च्वयेबलय् गय् धाःसा सुइँगु जात पुले थें जुइगु का। हजुर। अय्‌जूगुलिं चाहिँ ध्याचू निबन्ध स्वः ला च्वइ, तर मनूत व च्वःम्ह मनूत यइ मखु का। व ध्याचू निबन्ध च्वयाः हे नथुसुथु बन्द जूगु, छितः थीथी ज्याझ्वःके मसःतू अय् जूगु दु कि मदु? दु, यक्व दु। कने ज्यू? मज्यू, अझ ला कने मज्यू ला। आः गु छिसं सक्रिय रूपं साहित्यिक यात्रा न्ह्याकाच्वनादीगु दु। छगू उदाहरण कथं छि धस्वानाच्वनादीगु दु, अझ प्रेरणा बियाच्वनादीगु दु। थीथीपाखें छिसं थःगु सृजना न्ह्यब्वयाच्वनादीगु इलय् नं नेपाःया थ्व साहित्य ख्यलय् अझ च्वज्यायेगु निंतिं चाहिँ थीथी खलः पुचःपिन्सं चाहिँ छु बिचाः यायेमाः थें ताय्‌कादिया? गु छु धाये वा? खलः पुचःत स्वनी मला, गथे यातायात गथे स्वना, गथे निष्क्रिय जुल, मेगु संस्था नं अथे हे यातायात छ्यन का। आः पोलिसत स्वने नं न्यागू खुगू तक साहित्य दबुली चाहिँ जिमिसं चाहिँ ख्यालः क्यन, लिपा निष्क्रिय जुल, ख्यालः क्यने मफुत। हजुर। आः छि थीथी थासय् हरेक ज्याझ्वलय् झायादी, ब्वति कयादी, थीथी सफुतिइ नं छिसं लेख रचनात बियाच्वनादीगु दु। खः। तर थौं निष्क्रिय जुयाः छेँय् हे च्वनागु अवस्थाय् जीवन छु खः थें ताय्‌कादिया? जीवन ला छन्हु वने मनि मला। अय्‌सां चाहिँ जीवन दतले छुं याना वनेगु। फय् मफुतले चाहिँ थःम्हं छुं याना वने ताय्‌का। हजुर, न्हापागु एकल भाषा नीति दःगु खः। उबलय्‌या शिक्षा प्रणाली, उबलय्‌यापट्टि भाषा, साहित्य व थौंया नाप तुलना यायेमाल धाःसा गथे कयादिया? मखु। छि सन्तुष्ट जुयादिया कि मदिया? छु दु? सन्तुष्ट ला अनुभव। मखु। साहित्य सन्तुष्ट ला गुबलें जुइ मखु। हजुर। अय्‌नं चाहिँ असन्तुष्टता थःके दतले च्वये फइ, सन्तुष्ट लागि च्वये फइ मखु। हजुर। आः थ्व बहुदल वये धुंकाः भतिचा च्वयेत भचा मुस्किल का। न्हापा ला एकतन्त्री व्यवस्थाय् ला दु नि, ध्याचू नं के दु, छथाय्‌क प्रहार याइ दु, मग्यासिं मला। उबलय् चाहिँ यक्वसिनं साहित्ययात प्रेरणा ब्यू का। हजुर। च्वयेमाः। प्रजातन्त्र वये धुंकाः ला झन अःपुइमाःगु मखु ला? च्वयेत अःपु, तर न्यनीपिं मरु का, स्वइपिं मरु का। न्हापा ला एकदम निरंकुश शासन दुबलय् ला, अबे थ्व बांलाः नि, थ्व तयादी धकाः, रेकर्ड तयादी का। आः व मरु का। उ धइगु मतलब छु साहित्य जनतायात सुसूचित यायेमाःगु आजु तयाः साहित्य वाचन याइगु खः, साहित्यिक सम्मेलन जुइगु खः, छु व आजु पूवंगु खः ला? मखु, गुगु पूवनाच्वंगु दु, गुगु मपूवनाच्वंगु दु। दकलय् न्हापांलां साहित्य, छम्ह साहित्यकारं जनताया निंतिं च्वयेमाः का। हजुर। जनताया भलुया निंतिं दकलय् न्हापां आजु व तयेमाः का। लेकिन साहित्य जनपक्षीय जुइमाः, प्रगतिशील जुइमाः का नु व। गु धयादिल छिसं जनताया निंतिं च्वयेमाः, प्रगतिशील जुइमाः धकाः। तर जनतायात यःगु साहित्य च्वःसा धाःसा चाहिँ व न्याना ब्वनी, व्यावसायिक रूपं गय् धाःसा फइ धकाः धयादी मला। छम्ह साहित्यकारं व्यावसायिक साहित्यकार जुइ धकाः बिचाः तये ज्यू कि मज्यू जुइ? मखु। गय् धाःसा यौन साहित्य च्वये मज्यू का। व्यावसायिक साहित्य च्वये ज्यू, तर जनतात स्यनीगु। दकलय् न्हापां साहित्य च्वइबलय्, यौन साहित्य च्वइबलय् धाःसा झी दकलय् न्हापां जनतां नाला काइगु दु नि। हजुर। साधारण छुं मस्यूपिं जनतां नाला काइगु साहित्य ब्वनेगु, उकी यौन समस्या तइगु नि का, व नाला काइ का। झी न्हापां दकलय् न्हापां धान भिडियो वःबलय् दु नि, अजूपट्टि वल नि, अजूपट्टि स्वल नि, हजुर। लिपा मस्वल नि। हजुर। साहित्य चाहिँ जनपक्षीय जुइमाः, व जनपक्षीय साहित्यकारं न्ह्यागु साहित्य च्वःसां ज्यू, तर व थुइमाः का। थुगु बीमाः, थुगु मबीमाः, थुगु जनताया लागि बीमाः, जनतात थ्व बीमाः, जनताया लागि थ्व असिम यायेमाः धाःगु थुइके माः का। उकिया निंतिं साहित्यकार जक मखु, साहित्यया पाठ याइपिं जनता नं विवेकशील जुइमाल। छिगु बिचाः अथे खः? मखु, जनतात भिंगु साहित्य बीमाः, जनतात सुशिक्षित यायेमाः, जनतात शिक्षित यायेमाः, मथूगु थुइका बीमाः। हजुर। जिगु बिचाः व हे का। आः छिसं, आः छिगु जक मखु, मेपिं साहित्यकारपिनिगु साहित्य रचना नं पाठ यानादी। व पाठ यायेगु झ्वलय् चाहिँ गथे ताय्‌कादिया? मखु, दकलय् न्हापां ला झन झी ताने साहित्यकारतय्‌सं थ्व थुइके माः कि गुगु साहित्य ब्वनाः, गुगु साहित्य यानाः जनता सुशिक्षित जुइ, व साहित्य झन न्ह्याम्हस्यागु साहित्य ब्वंसां ज्यू। गथे कि चीनया लुसुन, रुसया गोर्की, वय्‌कःपिनिगु चाहिँ गुबलें तनि आवां धाःगु उपन्यास स्वयेसां, व तसकं बांलाःगु उपन्यास। अन गुपति दमन जुयाच्वंगु दु, गुपति अन समस्या दु, उ इलय्‌या समस्या उकी दु। झी नेपालय् नं अज्याःगु साहित्य दु। हजुर। गु नेपालया समस्या बारे च्वयातःगु दु, नेपालया दमनया बारे च्वयातःगु दु। उकियात उजागर याइगु, उकियात सुशिक्षित याइगु व साहित्य खः। आः छिसं गु बजारया साहित्य पिहां वल खः। हजुर। झी मोटरय् च्वनावनेत मनोरञ्जन यायेत ह्याल्क जू व। थौंकन्हय्‌या साहित्य। थौंकन्हय्‌या साहित्य मखु कि बजारया साहित्य धायेगु चाहिँ झी छु उपन्यास। हजुर। त्यो हिन्दी उपन्यास त दुने ध्यापा यक्व वः नि। आः व चाहिँ खालि मनोरञ्जनया लागि। अझ उपन्यास ला जिं नं यक्व स्वये धुन। हजुर। तर स्वत मन्त। उ अय् याये माःगु। त उकिया दां याये मज्यू का। आः गथे कि थौंकन्हय् झी स्यायेगु पालेगु चाहिँ टिभी वयाच्वंगु दु मला। झी एक्सन। एक्सन, अझ चाहिँ झीसं चाहिँ झी मस्तय्‌सं छु मस्यूसां लागू याये ताइन छु जुइ। हजुर। मखुसा लाइ। अय्‌जूगुलिं थथे छगू चाहिँ झी आःतक मजुइतिनि का झीत। हजुर। अगु मचा इलय् छितः साहित्यकार दय्‌केमाः धकाः छिगु अबुजुं सुगत सौरभया बाखं न्यंका न्यंका छितः ब्वलंकादिल। उकथं हे छि छम्ह धिसिलाःम्ह, बल्लाःम्ह, स्यल्लाःम्ह साहित्यकार जुयाः थौं दनाच्वनादीगु दु। अथे हे आःया पुस्ताया अभिभावकपिनिगु दायित्व चाहिँ छु ताय्‌कादिया? थौंया अभिभावकतय्‌सं, थौंया चाहिँ अबुजुपिन्सं अझ साहित्य म्हस्यंगु। साहित्य धइगु मयः थौंकन्हय्। साहित्य धइगु मयः। आः थौंया अबुजुपिन्सं याकनं विदेशय् छ्वयेगु। गय् नं थ्व काय्‌यात जि अमेरिका छ्वयेगु, गय् नं थ्व काय्‌यात अस्ट्रेलिया छ्वयेगु। व जुयाच्वंगु दु का। अले थः नं झाया वने धइगु। खालि अजूगुलिं जक झीगु चाहिँ जिन्दगी वनाच्वंगु दु का। आः त अखे अखे मखु का। हजुर। तर समय परिस्थिति नं अथे जुयाच्वंगु दु नि, गथे धयादी उकिं नि? मखु, समय परिस्थिति त थःम्हं हीके माः का। तर समयं नं झीत हीकल का थन। अले समय परिस्थितियात झीसं चाहिँ थःगु कथं यंके माःगु का। तर झीत चाहिँ समय परिस्थितिं त थःगु कथं यंकल का। वातावरण थःगु कथं यंकल का। हजुर। अब थ्व चाहिँ छुं क्षणया लागि मामला, गथे कि झीत कम्प्युटर वल, मला, बांलाः वनी वन। तर उकिं बांमलाः दु नि, बांमलाः पक्षय् नं यक्व दु नि। व बांमलाः पक्षय् नाले मजिल, बांलाः पक्षय् का नाले माल। उलि विवेक ला जनताके दयेमाः, अले मनूतय्के नं दये हे माःगु जुल। गु छिसं धयादिल, छम्ह साहित्यकारं जनताया निंतिं च्वयेमाः, भिंगु लँ क्यनेगु निंतिं च्वयेमाः धयादिल। थःथवं हे स्वतःस्फूर्त रूपमा प्रेरित जुइमाः उकिया निंतिं। तर थीथी संघ संस्थां थीथी सिरपाः ग्वसाः ग्वयातःगु दु। व सिरपाः ताःलात धाःसा चाहिँ अझ च्वयेगु निंतिं हःपाः बीगु खः कि मखु वा गय् खः? छु ताय्कादिया? सिरपाः धयागु गय् धाःसा व उकी चाहिँ झीसं झीगु चाहिँ टार्गेट तये मज्यू। व ब्यूसा जिल, मखु ला, जिं बांलाःगु ज्या याःसा जितः ब्यूसा ज्यू, तर जिं थ्व सिरपाः, जितः थ्व सिरपाःया लागि च्वयेगु, सिरपाःया लागि थथे यायेगु जिके व मदु का, आःतक मदु। जि उलिमछि सिरपाः कयादी, छपाः जि पुइ ब्वति का धुंगु। जितः मनय् ठीक। अले छितः याःगु छिगु ज्याखँ योगदानया निंतिं ब्यूगु हनाबना थें ताय्का नि, गथे खः? व खः कि मखु ले? मखु, योगदान हनाबनाया लागि ब्यूसा ज्यू मला। हजुर। तर चाहिँ सुं चाहिँ चाकरीया भरं नु नि सिरपाः लाःगु चाहिँ अथे जुयाच्वंगु दु ला? दु, यक्व हे दु। अप्वः चाहिँ हनाबना सुं चाहिँ चाकरी खँय् वनाः सिरपाः कयाबिं नं दु। हजुर। आखिर एकेडेमी सिरपाः बियाच्वन, थः मनूतय्त बियाच्वन। तर वय्कःपिन्सं थय्क मिखा चाय्क थय्क स्वःसा, उलिमछि च्वइपिं दु, उलिमछि याइपिं दु, वय्कःपिन्त नं थय्क बीमाःगु खः। व मिखा मथ्यन एकेडेमी। मथ्यन। एकेडेमी नं द्वनाच्वंगु खः ला? खः। एकेडेमी झी नेपाल भाषा एकेडेमी जुल। थःथः मनूतय्त सिरपाः लाके स्वत। उलिमछि प्रतिभा त दु, मला। हजुर। निराश याये मज्यू रे वा। छु प्रतिभावान व्यक्तित त्वःताः नातावाद, कृपावादया कथं सिरपाः बियाच्वंगु कारणं चाहिँ सिरपाः धयागु पुरा थें नातावाद, कृपावाद धयागु। सिरपाःया व्यवस्था जुइमाः कि म्वाः अथे खःसा? हजुर। सिरपाःया व्यवस्था गु आः थौंकन्हय् व सिरपाः निस्वनातःगु दु, मला, छिसं धयादिल, नातावाद, कृपावाद जुयाच्वन धकाः। अथे खःसा सिरपाःया व्यवस्था जुइमाः कि म्वाः ले? व ला जिं धाये मफु, तर जि दुगु संस्थाय् जिं अथे याये मखु का। जिं पुलिसय् नं अथे मयाना। हजुर। थ्व याता जोखिम नं मयाना, आः थुसी गय् जोखिम जिं मस्यू, मला। हजुर। नापं ला जिं मयाना दी। छितः छगू द्वपं वयाच्वंगु दु कि छिसं चाहिँ संगठन याइ मखु, छिगु एकलव्य कथं चाहिँ छि न्ह्यानादी धकाः नं धयाच्वंगु दु। थ्व सत्य खः ला? मखु, सही चिज एकलव्य नं जुइमाः। हजुर। भिंगु ज्याखँय् एकलव्य जुयाः नं जुइमाः। मभिंगु ज्याखँय् चाहिँ फुक्कसित ठीक यायेगु कथं वने मज्यू। आः झी थन गबलय् राजनीतिक स्व, नारायणमान बिजु खँसे धाल, मखु ला, हजुर। वय्कः राजनीतिक छगू हे दु का। फुक्कं स्वयाः पिने वय्कः एकलव्य जुयाच्वंगु दु, वय्कलं ग्वस्यू ला? थथे यायेमाः, यायेमाः, वय्कलं स्यू नि। स्यूसां व एकलव्य का। वय्कःया नीति फुक्कसियां यः। हजुर। तर थः वने मयः। छाय्धाःसा आपालं नि मरु। वय्कःया नीति तसकं बांलाः। हजुर। वय्कःगु राजनीतिक छ्यलादीगु खः, वय्कलं प्रयोग याः मयाः मस्यू, वय्कःगु चाहिँ राजनीतिक शिक्षा खः, हजुर। तसकं बांलाः। झीसं ताःलाः कायेमाः। कायेमाःगु तर वय्कःपिन्सं ताः, वय्कःया पार्टी नां मनाः झीसं मस्यू। तर वय्कलं ब्यूगु शिक्षा तसकं बांलाः। पार्टीगत रूपं मस्वःपिं, व शिक्षाया रूपं चाहिँ झीसं झीगु ख्वपय् नगरपालिका जुल, मखु ला। हजुर। तसकं बांलाःगु ज्या यानाच्वंगु दु। व हे चाहिँ येँयापिन्सं नं ताःलाः कयाच्वंगु दु, यलयापिन्सं नं ताःलाः कयाच्वंगु दु। बांलाः नि ख्वपय् नगरपालिका यानाच्वंगु। आः गुम्हं चाहिँ जिमित पछि पार्टीयात, उमित पछि पार्टीयात धइगु ला दु हे दु का। हजुर। व न्ह्यागु अथे दइच्वंगु हो। तर भिंगु ज्या याःगु, भिंगु ज्या याःगु धायेमाः। मभिंगु ज्या यात, मभिंगु ज्या यात थ्व छगू मयानि का वय्कःपिन्सं। थ्व छगू यायेमाः, आः झी खुसि छगू सफा मयानि, खुसि सफा जूसा ज्यू का। मेगु ला सफा जुल नि। बांलाः नि। तर उलि ख्वपय् नगरपालिकां थें मेपिन्सं याये फुगु मदु। आः यानाच्वंगु दु, वय्कःपिन्सं नं यानाच्वंगु दु, यलयापिन्सं नं यानाच्वंगु दु। हजुर। आः झी ख्वपय् नगरपालिकां बांलाःगु ज्या यानाच्वंगु दु, वय्कःपिन्त प्रशंसा मयासें मगाः। हजुर, पक्कै नं। अय् धाल का, आः जि ख्वपय् राजनीतिइ जि मदु का। नारायणमानं सायद चाहिँ जि साहित्यकार धाइगु मस्यू। मस्यू, मला। राजनीतिक पार्टी दु धाइगु मस्यू। तर जिं वय्कःया पार्टीयात जिं गुबलें आलोचना मयाना। छाय् मयाना धाःसा बांलाःगु ज्या यानाच्वंगु दु। हजुर। बांमलाःगु नं ज्या दइ। मध्यम वर्गत न्हापा वय्कःपिनि स्वये मयःक। तर नारायणमानं अथे मखु। हजुर। छिगु नुगः खँ जुल व। थन छि बिरामी जुइ धुंकाः खुगू सफू पिकायेगु आजु तयादीगु कथं न्यागू सफू पिहां वये धुंकल। थन जिं न्ह्यःने नं खनाच्वना। व सफुती छु दु? न्हापा न्हापाया सफुती ला मनूतय्सं ब्वने धुंकल जुइ। आः थ्व बिरामी जूगु इलय् निदँया दथुइ पिहां वःगु सफुती छु दु, व छकः न्यंकादिसँ। व सफुती नं व हे दु। हजुर। गन मभिं मदिं दु, उकी भित्र दु। कविता नं व हे दु, मखु ला। हजुर। व जनताया समस्यायात अंगीकार यानाः तयादीगु दु। हजुर। थन जिं खनाच्वना थीथी सफू, सौरभ खंगु देय् धकाः कविता मुना दु। अथे हे जीवनया सवाः धकाः गजल मुना नं दु। अथे चुलुया वनाच्वंपिं मनूत धकाः चिनाखँ मुना दु। थ्व मध्ये सौरभ खंगु देय् कविता मुनाया छगू कविता न्यंकादीत इनाप यानाच्वना जिं छितः। थ्व कविता मखु थ्व, मखु ला। हजुर। थ्व मुक्तक धाइ का। थुकिं व हे का। देशय् जुयाच्वंगु, जनजीवनय् जुयाच्वंगु समस्यायात कयाच्वयादीगु मुक्तक का। हजुर। गुबलें न्ह्याइपु, गुबलें म्हाइपुया पु, पुला वनाच्वंगु जिन्दगी थुकी। आः थ्व मेगु पति, थ्व मुक्तक धाइ, मुक्तक धाइ, प्यज्वः प्यज्वः याःगु का। हजुर। मिखां ख्वबि जुइ, मिखां ख्वबि गुबलें मजुइके धयागु खः छन्त। मिखां ख्वबि गुबलें मजुइके धयागु खः छन्त। म्वाः मभिं, म्वाः मभिं खँ सुयागु मन्यंके धयागु खः छन्त। दुःख सुख सदां ल्वाये जीवनय् दतले छ नापं। दुःख सुख सदां ल्वाये जीवनय् छ नापं। नुगलय् गुइँ गुइँ गुब्सं म्हस्वय्के धयागु खः छन्त। आः छगू मतिनाया जुयाच्वनी, गुबलें यःत्यःया जुयाच्वनी, गुबलें चाहिँ ल्वापुया जुयाच्वनी। अप्वः जिं अखुन्हु साहित्य च्वयेगु चाहिँ थ्व युक्रेन रुस ल्वापुया नं च्वयाच्वना जिं यक्व। हजुर। थुकी मरु। अले गु छिसं धयादिल थन, कभरय् ला चाहिँ, कभरय् धाःसा कविता मुना धकाः थ्व मिस्टेक जुल का। छिसं धयादिल मुक्तक खः धकाः। मुक्तक व कविता छु पाः? मुक्तक कविता धयागु च्वय् ताः नं फु, चिया नं फु, त मुक्तक धयागु प्यज्वः जुयाच्वनी का। हजुर। प्यज्वः च्वये माःगु थौं नियम कथं थ्व मुक्तक न्हू नियम पिहां वःगु दु, मुक्तक प्यज्वः जुइ का। न्हापा निज्वः नं मुक्तक जुइ, आः निज्वःयात शायरी धाइ का। हजुर। आः मुक्तक निज्वः नं दु न्हापा, स्वज्वः नं दु, आः थ्व प्यज्वःयागु का। गजलयागु थःगु हे नियम दु, मुक्तकयागु नियम दु, नियम दु, निबन्धयागु थःगु हे नियम दु। तर कविता च्वयेत चाहिँ नियम म्वाः खः ला? मखु, कविता नं नियम माः। कविता दकलय् न्हापां चाहिँ उया टार्गेट दयेमाः का। कविता गज्याःगु टार्गेट धाःसा, आः झीसं चुलिया वनाच्वंपिं मनूत का। चुलिया वनाच्वंपिं मनूत धइपिं छु, गज्याःपिं? टार्गेट व का। हजुर। थ्व सैद्धान्तिक खँ का थ्व। छगू न्यंकादिसँ ले। जिगु मिखां मचा चस्मा तःसां मछिं वा। थ्व स्वयेसा, मांया आजु धाःगु, मांया आजु धाःगु, जिमि पुता जितः खंकेत सुरु यात, आः थ्व जिमि पुता, जिमि काय् खंकेत सुरु यात चिन, सुरु नापं, ज्यू, ज्यू। वय्कःयात भतिचा समस्या जूकथं चाहिँ जिं वय्कःयागु कविता थन ब्वना न्यंका त्यना। वय्कःया न्ह्यःने चुलिया वनाच्वंपिं मनूत चिनाखँ मुनापाखें खः। थ्व चाहिँ पृष्ठ 8 य् दु। थुकथं दु, न्यनादिसँ। हस्। गथे दु धयादिसँ अले। जिमि पुता जितः खंकेत सूर्ययात चिना हयेत वंगु दु। जिमि पुता जितः खंकेत सूर्ययात चिना हयेत वंगु दु। सुनां खंसा, सुनां ध्वदुसा जिमि पुतायात धयाब्यु, जि मथां ब्वाँय् हुँ। कि मथां ब्वाँय् हुँ, जिके ई तसकं म्हो जक ल्यं दनि, तसकं म्हो ई। उकिं सुनां ध्वदुसा धयाब्यु, छं मां छंगु आशय् च्वनाच्वंगु दु धकाः छ वइगु लँ मिखा लाया। छं मां छंगु आशय् च्वनाच्वंगु दु धकाः छ वइगु लँ मिखा लाया। अमु कविता ब्वनाः छिं छु थुयादिल? छगू, छम्ह मां दुःखय्, दुःख मखु। मखु ला? जिं अथे थुकिया तार्किक जू धाःसा छम्ह मां सूर्य खंकेत, दुने जिमि काय् सूर्य खंकेत वंगु दु, क्रान्ति वंगु दु। खँ व का। अघि याकनं हा। याकनं क्रान्ति याकनं हे माल। हे माल। सूर्य छगू बिम्ब जक जुल। बिम्ब जक जुल। प्रकाशया बिम्ब। छगू तेजयागु निंतिं, न्हूगु किचःया निंतिं। अथे जुल मखु ला? जनता पियाच्वंगु दु। व क्रान्ति स्वयेत। मां धकाः चाहिँ नेपाः देय्‌यात कयादिया छिसं। खः, झी जनता का। हजुर। व क्रान्ति स्वयेत झी जनता पियाच्वंगु दु, याकनं हे माल। जिं थ्व सौरभ खंगु देय्‌यागु नं छगू मुक्तक ब्वनेत कुतः याये। अले उकियापति छिसं विश्लेषण यानादी धकाः जिं भलसा कयाच्वना। दकलय् न्हापांगु। थःगु ला फसि गातां गातां। थःगु ला फसि गातां गातां, कर्क्या लुखा घातां घातां। फसि धयाः खसि स्यायेगु दाउ। फसि धयाः खसि स्यायेगु दाउ, मन्यायेगु दबदब कान्तां कान्तां। थ्व ध्याचू दु। हजुर। सुइत नकादियो? थ्व गजब यानाः राजनीतिक नेतातय्‌त नकागु दु। थ्व फसि धयाः, खसि धयाः, फसि, खसि स्यायेगु दाउ। मखु ला? मन्याःगु दबदब कान्तां कान्तां धाःगु छु धाःसा इमिके व शक्ति मन्त, वय्‌सं सः वय्‌काच्वंगु दु का। हजुर। व का। उलि जक खः। थन मेगु छगू नं गजल खनाच्वना, जीवनया सवाः गजल मुना। गजल ब्वने सइ ला मसइ ला, आशा जिं कुतः यानाच्वना। हजुर। छझाः पुलुक्क स्वयेवं हे म्हसीका काल दः छं। छझाः पुलुक्क स्वयेवं हे म्हसीका काल दः छं, न्वँ मतुसे ल्हाः ज्वना हे थः धकाः नाला दः छं। मिखाय् छु खन मस्यू छं, मिखाय् छु खन मस्यू छं, स्वःगु स्वयान्तु च्वन। छंगु मुसुक्क न्हिला हे झुमि यं थें साला दः छं। छंगु मुसुक्क न्हिला हे झुमि यं थें साला दः छं। धाइ मतिना छंगु बास खः, धाइ मतिना छंगु बास खः, म्वाय्‌का साधन नं, म्वाय्‌या साधन नं। थःगु जीवन नाप हे याउँक ध्याय् धाल दः छं। थःगु जीवन नाप हे याउँक छ्याय् धाल दः छं। मतिना वया जिया यःत्यः, मतिना वया जिया यःत्यः, जिन्दगीया सार हं। जीवन प्यन्हुया खःसां सुख हे हनेगु ताल दः छं। सौरभ, छनाप गुबलें मम्वायेगु याये प्रण जिं। सौरभ, छनाप गुबलें मम्वायेगु याये प्रण जिं च्वः। जिन्दगीया संघर्षय् नापं हे ज्यायेत साल दः छं। जिन्दगीया संघर्षय् नापं हे ज्यायेत साल दः छं। सुइत लुमंकाः च्वयादियागु खः थ्व? छिं बिचाः यानादिसँ। जिं ला लुमंके न्वँ। हजुर। छिं छकः बिचाः यानादिसँ। सुनां धयादी, साहित्यं धयादीगु खः कि आः छिगुपति ला हरेक खँके बिम्ब दइ, प्रतिबिम्ब दइ, उत्तयमा। आः थ्व स्वयेसँ, आः थ्व देशया बारे का थ्व। न्यने मते बिन्ति पासा, न्यने मते बिन्ति पासा थौंकन्हय् देशया हाल, न्यने मते बिन्ति पासा थौंकन्हय् देशया हाल, चलखेलं यानाच्वन थौंकन्हय् देशयात ताल। धात्थें जिं ला मस्यू एमसीसी धाःगु छु खः, थौंकन्हय् एमसीसी धयागु दु नि। धात्थें छु खः, एमसीसी धाःगु छु खः, धइपिन्सं धयाच्वन थ्व पुँजीवादया बः खः। पुँजीवादया खः, जाल, पुँजीवादया जाल खः। नेता हालाच्वन, यायेमाः झीसं सदनय् पास। आः थौंकन्हय् गुम्ह नेतात दु, इमिसं धयाच्वन कि थ्व झीसं पास यायेमाः। जनता वातां च्वन, सत्ताया थ्व गज्याःगु चाल। लातां छुतां गुतुं क्वाइगु, अझ चेत मजूनि नेतात। लातां छुतां गुतुं क्वाइगु, अझ चेत मजूनि नेतात। विदेशया हय्‌कम छु खः? विदेशया हय्‌कम छु खः? सीत इमिगु खाल। खँ थूसां मखु, मखु मथू छिं याइगु विदेशी षड्यन्त्रया चाल। दास मनोवृत्ति देश, क्वथुनाः वने जीउ काल थ्व साम्राज्यवादया खिलाफय् च्वयादीगु। गुगु चाहिँ अमेरिका साम्राज्यवादं चाहिँ गुगु MCC लागू यानाच्वंगु दु। व थनयापिं नेतात उकी जुमे जुयाः वन, धिबाय् झुलुन जुयाः वन, उकिया खिलाफय् झीत देशयात याये। गजल धाइबलय् ला मतिनाया म्ये धकाः नं कयातःगु मखु। आः थौंकन्हय्‌गु छिसं राजनीतिक ध्याचू नकेत नं गजल छ्यलादिल। आः थौंकन्हय् ज्यू। आः थौंकन्हय् गजल न्हापा चाहिँ गजल धयागु चाहिँ मतिना सम्बन्धित च्वइगु का। आः व मखुत का। आः चाहिँ राजनीतिक तालया रूपय् नं च्वये ज्यू का। राजनीतिक समस्याया रूपय् नं च्वये ज्यू, जनताया समस्याया रूपय् नं च्वये ज्यू। आः झीसं प्रयोग यानागु थ्व। थ्व झीगु प्रयोग मखु, विश्वय् प्रयोग जुयावयाच्वंगु दु। इन्डियाय् वनेपछि प्रयोग जुयावयाच्वंगु दु कि थौंकन्हय् गजल धयागु हे छुं प्रयोगया लागि, जनतायात भिंया लागि, जनताया समस्या, मतिनाक मखु नि झीगु जीवनय्। मखु। थ्व हे नं समस्या छु हलया लागि खः। साहित्य धइगु हे जनताया निंतिं जुल। जनताया निंतिं। खः का न्हापा गजल धयागु चाहिँ मतिना सम्बन्धित च्वइगु का, तर मिस्तय्‌सं च्वये मज्यू धयागु। आः मिस्तय्‌सं च्वः का। आः गजल धयागु आः न्ह्याम्हसिनं च्वःसां ज्यू, गजल धयागु वाचन यायेगु खः। वाचन यानाः चाहिँ जनतात शिक्षित यायेगु खः, सुशिक्षित यायेगु खः। थौंकन्हय् प्रयोग जुयावयाच्वंगु हे गजल। गजल, मुक्तक थुमिसं चाहिँ यक्व प्रभाव यानाच्वंगु दु का। म्हो ई नं जनतायात प्रभावित याः। आः थुकी मुख्य चाहिँ थुकी गजलया समस्या धयागु हे काफिया का। काफिया मनय्‌क गजल मजू, गथे काफिया धाल रे। थ्व ताल, थ्व काफिया का थ्व, थ्व। थुकी ताल जुल, धाल जुल, अले उकी च्वये मतःसां काफिया चाहिँ दयेमाः गजल। काफिया मरु चाहिँ गजल जुइ मखु, थ्व फुक्कं काफिया दइ। मुख्य थाकु हे थ्व काफिया दइ। हजुर। काफिया दइ, न्ह्यागुं तये मज्यू, उकी ठ्याक्क मिले यानाः तयेमाः। हजुर। गजल थौंकन्हय् मनूतय्‌सं च्वये मफु कारण व का। कवितापाखें न्ह्याःगु छिगु यात्रा छगू इलय् ध्याचू च्वखँ च्वमि धकाः नं न्ह्यात। लिपांगु इलय् गजलकार, मुक्तककार धकाः नं वयाच्वंगु दु। आः उपन्यासकार धकाः चाहिँ झीसं गबलय् धाये फइ? उपन्यास ला च्वये धुन मला। हजुर। तर च्वये धुंसां जिं पी मकया का। जितः चिर्पे मजू। जिं गु उपन्यास च्वयेगु खः, व मेपिन्सं न्हापा च्वयेगु का। जिं थ्व, छु सम्बन्धी जुल? थ्व माओवादीगु समस्या सम्बन्धी क्रान्ति जुयावःगु दु नि, व सम्बन्धी च्वयेगु उपन्यास च्वयेगु दु। व छापय् मयाःबलय् मेपिन्सं अय्‌नं दु यक्व च्वल का। खुया काःगु ला मखु नि, मखु ला? मखु, मखु, मखु। आः छथु समस्या दु। आः जिगु माओवादी समस्या, माओवादी क्रान्तिया समस्या जि थन याःगु खबय् याःगु का। छिगु विषयवस्तु व पिदने धुंगु उपन्यासया विषयवस्तु ला पाये फइ नि? मखु, घटना पाः। हजुर। घटना पाःसां चाहिँ गु टार्गेट खः, गु झीसं टार्गेट तयागु खः, व मिले जुल का। आः झी मल्ल के सुन्दरया व माओवादी सम्बन्धी उपन्यास पिहां वल। हजुर। वय्‌कः नाप नं मिले जू भतिभति। हजुर। जिं वय्‌कःयात क्यना। आः व पित बज्या मफुसां मेगु छुं पिहां वइतिनि कि छु दु? मखु, च्वयेत्यंगु नं दु, मला, मेगु नं दु। तर चाहिँ चिर्पे मवंति का। गन तक थःत चिर्पे जुइ मखु नि, अन तक पिकाये फइ मखु नि। आः थ्व फुक्कं जिं चिर्पे जुकाः पिकायेगु खः। हजुर। आः उपन्यास भचा च्वये थाकु, मला। हजुर। आः गथे मल्ल के सुन्दरयागु चाहिँ माओवादी सम्बन्धी उपन्यास पिहां वल, मला। वय्‌कःया उपन्यास नं आः सुनां खुयाकाल धाःसा व खुयाकाःगु चाहिँ मखु। थःगु हे समस्या दइ नि, थःम्हं खंगु जीवनया समस्या दइ नि। आः थःम्हं खंगु हे थन गुलि नं समस्यात दु, मला। हजुर। माओवादी गुलि नं मनूत चलखेल यानाच्वंगु दु। व ला थःम्हं खं नि। माओवादीतय्‌सं गुगुं नं बांमलाःगु यानाच्वंगु दु। गुगुं नं बांलाःगु याइपिं नं दु। इमिगु चाहिँ गुगु गतिविधित दु नि। हजुर। व ला दइ नि। आः व च्वये। व च्वयेमाल। हजुर। छिसं छगू साहित्ययात साधना कथं कयाच्वनादीगु दु। हजुर। थ्व छिगु साहित्यिक यात्राय् छगू तपस्या हे धाःसां हजुर। थुलिमछि गुलि सफूत पिहां वयाच्वंगु दु, व चाहिँ छिगु प्रति देवं ब्यूगु आशीर्वाद, सुभाय् कथं झीसं काये फइ कि फइ मखु जी सर? व ला धाये मखु जि, देवं ब्यूगु धाये मखु। जि थःम्हं खंगु, थःम्हं चाःगु, थःम्हं थूगु व च्वयेगु खः। बांमलाये नं फु, बांलाये नं फु, तर बांलाः धाल लुधंक। साहित्यकार जुइत न्हूपिं पुस्ताया पाठकपिन्सं छु बिचाः यायेमाः वा न्हूपिं पुस्ताया साहित्यकारपिन्सं छु बिचाः यायेमाली जी? बिचाः गज्याःगु यायेमाल धाःसा न्हूगु सिर्जनापाखें आः न्हूगु कृति अध्ययन यायेमाः का। हजुर। अध्ययन बल्लाके माः का। आः अध्ययन मयासें जि च्वमि जुइ फइ मखु। अध्ययनय् बः बीमाल। अध्ययन यायेगु मतलब छु धाःसा उकिया शैली थःम्हं थुइकेगु। घटना ला छखे हे दत, मला। हजुर। व शैली गज्याःगु, वय्कलं च्वयादीगु शैली गज्याःगु खः, थःम्हं पिकायेगु शैली गज्याःगु खः, व तयेमाः का। आः छि पूर्णबहादुर वैद्य, वय्कःयागु चाहिँ आधुनिक कविताय् न्हू शैली का। आः जि छम्ह वय्कःया चाहिँ शिष्य धायेमाल का। आः जिं च्वयेगु अप्वः धाःसा थ्व कवितायात वय्कःया शैली हे वंक। आधुनिक। आधुनिक। स्वतन्त्र रूपं न्यंगु। धाइपिसं धाइ, आः छंगु कविता ला पूर्णबहादुर वैद्यया थें च्वं धाइ। धाःगु छु धाःसा वय्कःया शिष्य जि खः, वय्कःया गुगु खँ नं खः जितः वये। गुण ला लाइ जुल। व लात। अले मखु, न्ह्यागु हे धाःसां चाहिँ जितः ट्रिटमेन्ट जू का। हजुर। जि चाहिँ गुरु चाहिँ पूर्णबहादुर वैद्य खः, वय्कलं स्यनादीगु खः, कविता च्वयेगु, गय् च्वयेगु, गुकथं च्वयेगु, गुगु पक्षय् लिनाः च्वयेगु, मला, वय्कलं स्यंगु खः। अथे निबन्ध जुल, निबन्ध नं पूर्णबहादुर वैद्यं स्यंगु। कृष्णचन्द्र सिंह प्रधान नामं दु नि। हजुर। अब वय्कः नेपाली भाषा 12 वटा हे खः। हजुर। अब वय्कलं स्यनादीगु, जिगु पह फुक्क वय्कःया हे जुइ का, निबन्ध पह। आः ध्यासू नं अथे हे का। ध्यासू चाहिँ अप्वः धाःसा जिं इन्डियन साहित्य थुइकागु। हजुर। इन्डियन साहित्य स्वयाः थुइकागु। देशय् परिस्थिति अझ हे जुल, ध्यासू नकेमाःगु परिस्थिति वल। उबलय् च्वये नं अःपु, अले च्वये धुंकाः ज्वने याये धाःगु डर दु का। ध्याचू अझ जुइ नि। हजुर, खः। साहित्य म्वाकातयेगु निंतिं थीथी झीगु नेपाल देशय् ला थीथी भाय् दुगु जुल नि। उकिया निंतिं भाषां छु प्रभावित याइ कि मयाइ जुइ? छि नेपाल भाषां च्वयाः चाहिँ लिकुनाच्वंगु वा नेपाली भाषां वा मेमेगु भाषां च्वःसा अझ दकलय् न्हापां ला, अप्वः जुइ धाइथें दकलय् न्हापां ला झीसं चाहिँ च्वये सःसा अंग्रेजी भाषां च्वयेमाः, प्रभावित ला उकिं याइ। आः झी सः हे मसः। हजुर। नेपालीं च्वःसां ज्यू। सुनां छिगु सफूयात अनुवाद याये धकाः उजं फ्वं वल धाःसा, व उजं बियादी कि मदी वा व बहः जू कि मजू? छु ज्यू। ताय्कादिया? ज्यू। इच्छा दु छिगु? इच्छा दु। जिगु सफू ला मेमेगु भाषां पिहां वःसा यः का। अझ नं यः नि। थीथी हाथाय् वःसां नं छिसं थःगु साहित्यिक यात्रा दिकादीगु मदु। अझ नं न्ह्याः वनाच्वंगु दु। अझ नेपाली नं च्वये। हजुर, हजुर। अझ धिसिलाक न्ह्याः वनाच्वंगु दु। अझ बांलाकेत गु छिसं धयादिल, जिगु उपन्यास च्वयेगु इच्छा दनि, तर जिं मफयाच्वंगु दु धकाः गु धयादिल नि। उकिया निंतिं सुनां ग्वाहालि याःसा ज्यू कि मज्यू थें गथे ताय्कादिया? मखु। कि ग्वाहालि माः कि म्वाः छित? मखु, ग्वाहालि ला माः, थः निं सक्षम जुइमाल का। आः थः हे शरीर अक्षम ला, च्वयेगु ला थःम्हं हे खः। हजुर। थःगु ब्रेन हे खः। हजुर। आः थः हे असक्षम जुइकाः जिं ग्वाहालि काये फइ मखु। थ्व सिबें तःधंगु मेगु अय् छुं चुनौती वयाच्वंगु दु कि मदु छिगु जीवनय्? जीवनय् ला जितः आर्थिक समस्या ला मदु। छाय्धाःसा जितः आर्थिक समस्या न्हापांनिसें मदु धाःसा दु। सामाजिक कथं जाने व, तर तसकं मवः। मेगु समस्या ला मदु जिके छुं हे। थ्व हे समस्या जुयाच्वंगु दु का। थ्व हे ल्वय् जक। ल्वय्। भलसा काये थ्व ल्वय् नं याकनं हे क्वलनाः अझ बांबांलाःगु कृति जनताया निंतिं वइतिनि धकाः, अले थीथी थासय् छि प्रत्यक्ष न्ह्यःने झायाः चाहिँ साहित्य वाचन यानादी धकाः नं जिमिसं भलसा कयाच्वना। दकलय् लिपा झीगु खँल्हाबल्हा न्यनाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त छिगु नुगः खँ छु तयादी? जिं छु धयागु धाःसा, थःम्हं गुगु तातुनागु खः, व तातुना पूवंकेमाः, पूवंकेमाः। तर गय् जुल धाःसा, झीगु जीवनय् हरेक समस्या वइतिनि, व समस्या नाप जुझे जुइ माः। धाःगु मधाये मला, न्ह्याम्हसिगु जीवनय् समस्या वइच्वंगु दइ। सामाजिक समस्या, आर्थिक समस्या, व ला दइ हे च्वनी, न्ह्याबलें वइ हे च्वनी। तर व समस्या नाप जुझे जुयाः थःगु टार्गेट, थःगु जीवनया लक्ष्य छगू दय्केमाः, व लक्ष्य पूवंकेमाः छिसं। आः जिगु लक्ष्य चाहिँ साहित्य, जिगु लक्ष्य साहित्य लक्ष्य खः, जनतात साहित्य, भिंगु साहित्य बीगु खः। जिं मेगु साहित्य बीगु चाहिँ स्वये मस्वये। व ला हरेक साहित्य, आः छि मथुरा साय्‌मिपिन्सं नं हरेक साहित्य च्वयाच्वंगु दु। मला, जिं नं च्वये फु नि, अय् नं साहित्य च्वये फु नि। जिं बुँ च्वये नि। व जू चाहिँ मल किसिमं नं च्वये फु। तर पिकाइ मखु नि, छाय्धाःसा जनताया निंतिं, जनताया भलाइया निंतिं, जनताया निंतिं धकाः साहित्य च्वइपिसं यःयःगु साहित्य च्वइ मखु। व धयातःगु हे दु। जनताया निंतिं च्वयेमाः, नत्र व साहित्य ज्यालगे मजू। खालि मनोरञ्जनया निंतिं जूसा मेगु हे खँ, धिबा कमय् याये जुल। मला, जिं बजारया साहित्य, उपन्यासत, अझ साहित्य च्वइपिं दु, अझ पिं पासापिं नं दु। हजुर। तर वय्कःपिन्त जिं च्वये मते धाये मखु, च्वयादिसँ। हजुर। जिं यःसा स्वये, मयःसा मस्वये। तर झीगु निंतिं ला जनताया निंतिं च्वयेमाः साहित्य। जनताया भलाइया निंतिं, जनतायात शोषणं मुक्ति यायेगु निंतिं, आः झीसं छुं नं ज्या यायेगु धायेगु टाइम, आः झी ज्या यायेगु धायेगु छेँ मचाखाचा पाले यायेगु खः। अथे नं साहित्य नं अझ जनतायात सेवा यायेगु खः। हजुर। नत्र व साहित्य छु? आः जनतां थय्क छु ने, थ्व साहित्य थथे थथे दु, थथे याये मज्यू खः। आः थुकी गुपति जिं ब्वनागु एमसीसी विरोधय्, एमसीसीयात समर्थन याये मज्यू झीसं। झीगु नेपाः थें देशं एमसीसीयात समर्थन याये मज्यू। थ्व एमसीसीयात झीत चाहिँ अमेरिकनतय्सं साम्राज्यवादया दलाल दय्कीगु खः। हजुर। अकिं थथे विरोध यानाः यंके माःगु थ्व मुक्तकय् थ्व धयातःगु खः। हजुर, छिगु खँ, नुगः खँ धाये वा साहित्यकार सौरभ शाक्यया नुगः खँ धइगु हे साहित्य धइगु जनताया निंतिं जुइमाः। जुइमाः। जनताया निंतिं मच्वंगु साहित्य, सिर्जना मजूगु साहित्य चाहिँ साहित्य जुइ मखु धइगु हे जुल खः। साहित्य ला साहित्य जू, तर सम्पूर्ण जनताया निंतिं जुइ। तर समस्त जनता, शोषित पीडित जनताया निंतिं जुइ मखु। झीसं च्वयेगु हे जनताया निंतिं, जनता धइपिं शोषित पीडित जनता, दुःख सियाच्वंपिं जनता, न्हिज्या यानाः कमय् यानाः दयाच्वंपिं जनता, इमिगु चौतियात झीसं चाहिँ मूल्यांकन यानाः साहित्ययात झीसं थाय् बीमाः। हजुर। जिगु साहित्य व हे खः। ई बियादिल। हजुर, सुभाय्। नापं थुलिमछि नुगः खँ साहित्यया विषयस उलादिल, उकिया निंतिं छितः यक्व यक्व सुभाय् देछाना। हस्, सुभाय्। नमस्ते। हजुर स्वकुमि भाजु मय्जुपिं, हलिमय् थ्वयाच्वंगु सःया थुगु ब्वसः साहित्यकार भाजु सौरभ शाक्ययात न्यना हे दिल। वय्कःया नुगः खँ छितः गथे ताल? वय्कलं धयादिल, साहित्य जनताया निंतिं जुइमाः, जनतायात सुसूचित यायेगु निंतिं जुइमाः, देय्‌या निंतिं जुइमाः। अले थवं थः हे प्रेरित जुयाः न्ह्याबलें सक्रिय जीवन हनेत प्रेरणा बीमाः धकाः वय्कलं थःगु नुगः खँ धयादिल। वय्कःया नुगः खँ छितः गथे ताल? वय्कःया सः छितः गथे ताल? छुं नं सल्लाह सुझाव दःसा पक्कै नं स्वापू तयादी धकाः भलसा कयाच्वना। मेगु ब्वसः मेगु छगू सः ज्वनाः छिकपिनिगु दथुइ दं वयेगु जुइ। मेगु ब्व तकया निंतिं जितः नं बाया वनेगु उजं बियादिसँ। थौंयात बाय्, सुभाय्।